अब हम लोगों ने ज़ियारत कर ली और यहाँ से अब जो कि वहाँ पे खारिज हो गए वापसी का दरवाजे से, वापसी से जा रहे हैं सीधा सीधा घर की तरफ। जी मेरे भाई। अरबाब भाई। जी भाई बोले। आप मेरा चश्मा वापस करेंगे या नहीं? जी नहीं, ये मेरा चश्मा है, ये तमीज़ के साथ और ले आपको लें। वापस अब जो कि यहाँ पे दुनिया की सुपर मार्केट दिया है, उसी तमीज़ से वापस। भाई ये सुपर मार्केट है, मैं आपको सुपर मार्केट में लेके जा रहा हूँ, आप अपना चश्मा ले लें। अब जो कि उस्ताद शम्स साहब को कुछ घर के लिए लेना है, यहाँ पे आए हुए हैं थोड़ा सा मिठाई वगैरह। कैसे लग रहे हैं मेरे यार? बाल तुम्हारे सही नहीं है, नहाया नहीं ना आज? नहीं, रात से नहीं। तो अब हम मार्केट में घूम रहे हैं वापसी की जाने पे। मार्केट में तो यार हर चीज़ मिल रही है यहाँ पे। यार वो टोपी नहीं मिल रही, वो फकीर हो जिसने मुझे अच्छी वाली प्रोफेशनल वाली। भाई छोड़ो यार, यहाँ पे मिल सकती है। ये देखो फकीरों का सामान किसी को भीख मांगने का यहाँ पे छोड़ो यार, छोड़ो बता दें। नहीं यार नहीं है। दुकान और सर देख रहे हैं। फरमाए सर, कुछ फरमाए सर। यहाँ पर आए तो एक साथ लेके आए, नहीं तो ना मोबाइल का बीबी लो हो सकता है। ख्वारी तो हर वक्त होती रहती है, जब भी इंसान को ख्वार होना चाहिए, अपनी ख्वारी एक दिन होनी है। यहाँ पे समझे कि पूरा पाकिस्तान आया हुआ है। मैं तो परेशान हूँ यार, कैसे लोग आते हैं यहाँ पे इतनी गर्मी में और कैसे गुजारा करते हैं। और यहाँ पे एक तो रहने सोने के लिए जगह भी नहीं, पहाड़ों के अंदर सो जाते हैं, कैसे सोते हैं यार। बहुत सारे मसले हैं जो कि मैं देख रहा हूँ यार कि किस तरीके से ये हैंडल करते हैं सारे मसलों को। और यहाँ पे 3-3 4-4 रातें रहते हैं लोग। और ये तो ख़ास मेला होता है नूरानी सरकार का, जिसपे लोग तो पूरे पाकिस्तान से आते हैं और बहुत रश होती है यहाँ पे। होटल वाले जो हैं कमाते भी हैं बहुत, उसके अलावा जो दुकानदार हैं वो साल का जो कि खर्चा इसी कुछ ही दिनों में निकाल लेते हैं। किया कुछ एंजॉय किया आपने? किया है, बहुत एंजॉय किया है, मगर कुछ चीज़ें ऐसी थी जो मुझे पसंद नहीं आई। वो ये थी कि भाई बहुत सारी रश थी, रश में जाना मेरे लिए बहुत मुश्किल होता है। इंशाल्लाह नेक्स्ट टाइम आएंगे जबकि मेले का वक्त नहीं होगा। हाँ तो तभी मैं आप लोगों को कह रहा था कि यार अभी प्रोग्राम नहीं बनाओ, फिर कभी नेक्स्ट टाइम आएंगे, लेकिन आप लोगों ने मेरी नहीं सुनी। सर मैंने नहीं कहा था, आप रेडी हो गए थे। और मैं रेडी नहीं हो गया था, हमारे वो दोस्तों गरीब रेडी हो गए थे, जो कि हमारे जो दोस्त हैं गरीब बेचारे। मैं तो आपके साथ आ गया जहाँ मेरा बड़ा भाई उधर मैं सीन के साथ है। अच्छा ये देखिए यार खजूर का दरख्त, हरियाली है पहाड़ों पे, बहुत खूबसूरत सी। और जब ख़ासतौर पे जब यहाँ पे बारिश हो तो तब बहुत हरियाली होती है और यहाँ पे बहुत ही खूबसूरत माहौल बन जाता है। ज़्यादा बारिश होती है ज़्यादा हरियाली होती है, थोड़ी बारिश होती है थोड़ी हरियाली होती है। हरियाली हरियाली। फकीर बाबा कितने कमाए हैं? बहुत कमाए। फकीर बाबा, फकीर बाबा कितने कमाए हैं? वो फकीरा 400 खन थिया, अधो अधी लगे रे, अधी लगे अधे से होना फकीर दई। क्योंकि हमारे साथ भी एक फकीर है तो इसीलिए मैंने कहा कि और बाप भाई वो सामने देखिए वो चादर आ रही है बहुत बड़ी। ये अगर हमारे व्यूअर्स को नहीं दिखाया तो फिर क्या दिखाया। मोबाइल घुमाएं वो खुद भी घूम जाए। दिखाते हैं भाई आप लोगों को। ये नूरानी सरकार की चादर होती है जो कि लेके जाते हैं। ये देखें ये कि नूरानी सरकार की चादर लेके जा रहे हैं और ये एक इनका अकीदा होता है। नारा आओ सर शम्स, तो मज़ा आया आपको? बिल्कुल सर माशाल्लाह बिल्कुल मज़ा आया। गर्मी भी लगी होगी काफ़ी? गर्मी बहुत है सर, गर्मी बहुत है ना, हवाएं भी चल रही हैं, लेकिन यहाँ की गर्मी और झाड़ियाँ जो हैं माशाल्लाह बहुत। मज़ा आया और पहाड़ भी देखकर मज़ा आया आपको। फिर इंशाल्लाह फिर सर कब प्रोग्राम बना रहे हैं? इंशाल्लाह अगली बार फिर इंशाल्लाह बनाएंगे। तो सर्दियों में बनाए फिर मज़ा आए। फिर सर्दियों में बनाएंगे इंशाल्लाह। इंशाल्लाह व्यूअर्स फिर मिलते हैं इंशाल्लाह नेक्स्ट वीडियो में। आप लोगों को लाहौर ला मकान दिखाएंगे। अब जो कि आप लोगों को नूरानी दिखाया और लाहौर ला मकान दिखाएंगे, उसके बाद फिर इंशाल्लाह वापसी कराची। मकान देखोगे माशाल्लाह बहुत खुश हो जाओगे इंशाल्लाह। आगे वीडियो में देखना इंशाल्लाह आपको लाहौर मकान दिखाएंगे, मज़ा आ जाएगा, मज़ा आ जाएगा इंशाल्लाह। इंशाल्लाह तब तक आप इंतज़ार करें और फिर नेक्स्ट वीडियो में मिलते हैं इंशाल्लाह। जो कि मैं यहाँ लाहौर में बैठा हूँ और ये एक दोस्त है जो कि हैदराबाद से यहाँ तक आया हुआ है और पैदल, और इनसे पूछते हैं इनकी अकीदत क्या है और कब निकले हैं और कैसे यहाँ तक पहुँचे। साईं तव्हांजो नालो छा आहे बाबा? मोहम्मद अली कमरानी सर। तव्हांजी ज़ात कमरानी साईं? कमरानी जी आहे। पाण किथां जा आहियो? आवाज़ सल्टनो गुलाम जा, पैदाइश हैदराबाद जी आहे। माशाल्लाह। तव्हां किथां खां हींअर आया आहियो ऐं कॾहिं निकिता आहियो, कहिड़ी तारीख़? 7 खां निकिता हुआसीं 24 तारीख़ ते असां। जी। लाल साईं जा 24 ते निकिता हुआसीं ऐं हिते 10 तारीख़ ते 11 ते मोहम्मद फ़क़ीर ते पुॼी आयासीं असां। माशाल्लाह माशाल्लाह साईं। ॿियो घणा ॼणा आहियो टोटली गॾु तव्हां? टोटल असां 300 काफ़िलो आहे बाबा। 300 ॼणा माशाल्लाह। पोइ मतिलबु कहिड़े तरीक़े सां तव्हांजी हितां जे बारे में अक़ीदत, छा अक़ीदो आहे ऐं छा रंगनि तव्हां हिते कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं ॾिठियूं ऐं उन्हनि जे बारे में? मौला जा मचन हिते कई आहिनि, मौला जूं खुयूं आहिनि, मस्जिद आहे लतीफ़ सरकार जी। जी। ऐं कुझु जबल आहिनि, हिते मौला जा तकिया आहिनि, जाम सिस्टम आहे मौला जो। सही सही। मतिलबु हिते तव्हां पाण शादीशुदा आहियो? जी हा, पाण शादीशुदा। घणा ॿार आहिनि तव्हांखे? 2 ॿार आहिनि साईं। ॿियो तव्हां कहिड़ो कमु कंदा आहियो? बाबा ड्राइवर आहियो पाण। अच्छा ड्राइवर आहियो। माशाल्लाह वॾी महिनत कई आहे तव्हां सर। पोइ तव्हां अंदरां लाहौर मकान मां अंदरां क्रॉस कयो? हा बाबा, हींअर कयो था अचूं। अच्छा माशाल्लाह तव्हां कयूं पिया क्रॉस। अंदरि उते छा छा कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं मौजूदु आहिनि ऐं उन्हनि जे बारे में जेके कहावतियूं मशहूरु आहिनि, कहाणियूं, उहे छा आहिनि? सादात जा घर आहिनि। अच्छा उहे घर आहिनि, उन खां अलावा प्लस में ॿियो छा आहे? प्लस में मथे सर। जी जी उते उते मथे सर। मथे बाबा उते आहे सरकार जो तकियो पियल आहे। जी, जी। खट पियल आहे सरकार जी। हा अच्छा। जी जी। खट खट पियल आहे सरकार जी ऐं तकियो आहे। जी जी। उन खां अलावा सर ॿियो जेको या अॼुकल्ह जेकी मशहूरु आहे हरामी लाली वारी गुफ़ा, इन जे बारे में छा अक़ीदो आहे, छा सीन आहे, कहिड़े तरीक़े सां अगरि कोई फांसी थो पए उनजो छा सिस्टम आहे? इहो बाबा उहो सरकार पाणे आज़ादु कंदो आहे उनखे। न मतिलबु इहो ईअं आहे, मतिलबु माना इन में हा, बिल्कुलु आहे सर, आहे बिल्कुलु। या इहा हिकिड़ी कहाणी आहे या कंहिं लिखत में आहे या कंहिं बुज़ुर्गनि जो चवणु आहे ख़ाली? बुज़ुर्गनि जो चवनि पिया ऐं पुराणे दौर खां वठी ईअं अचे पियो ऐं हींअर इहो ज़ाहिर बि थींदो आहे। अच्छा अच्छा। हा भाउ, अगरि इहो जेको हराम पाई कंदो उहो पाणे ख़बर पइजी वेंदी, वरी उहो मटी न सघंदो हुन मां। हराम पाई कंदो या हराम पैदाइश? हूंदो न बाबा। अच्छा हरामी हूंदो। सही सही सही। ॿियो मतिलबु माना तव्हां जे हिते हिते माना आया आहियो कहिड़े पासे खां, कहिड़े रस्ते खां, किथां किथां क्रॉस थींदा आहियो? पोएं पासे खां जीअं मोहब्बत सरकार खां हिते खां पोयां खां रस्तो अचे थो। और रोड ठहियल आहे पहाड़ी? रोड आहे बाबा, सॼो पहाड़ी रोड आहे। अल्लाह अकबर। मथे पहाड़ आहिनि। तव्हां 14 ॾींहं जो सफ़र कयो? जी हा। 14 ॾींहं तव्हां सेवण मां निकितो हिते? 10 11 ॾींहं असां हिते पुॼी आयासीं। 10 11 ॾींहं, 24 तारीख़ निकितो न तव्हां? 24 तारीख़। माना 16 ॾींहं, बल्कि 16 ॾींहं पोइ रेस्ट कंदा आहियो रस्ते में? ऐं मतिलबु घणो घणो टाइम हलो पिया, घणो वरी रेस्ट कयो पिया? सर 3-4 कलाक रस्तो कढूं पिया, वरी आराम पिया कयूं, वरी 3-4 कलाक रस्तो कढूं पिया, वरी आराम पिया कयूं। सुबुह शाम आराम माना निकिरूं पिया, सुबुह जो निकिरूं पिया सवेरे, वरी ॾींहुं जो वियो पिया रहूं, वरी शाम जो निकिरूं पिया। ज़बरदस्त। माना तव्हांजो उतां पंधु निकिरण जो तरीक़ो माना छा को अक़ीदो आहे इन बारे में, का शइ आहे या छा थींदो आहे? लाल सरकार से लतीफ़ जी राह आहे बाबा। जी हा। उहे पाण पंधु ईंदा? हा बाबा, लतीफ़ सरकारनि जी राह आहे, लतीफ़ वारनि जो राह आहे, उन्हनि जो रस्तो आहे सॼो इहो बाबा। को लतीफ़ सरकार जो तव्हांखे बेत वग़ैरह यादि हुजे त अता कयो। लतीफ़ लतीफ़ सरकार बेत न आहे, पर नूरानी सरकार जो को वाक़ियो? मुश्किल साईं खे वधीक सादा ते ख़बर हूंदी आहे, साईं बादशाह खे सभु शइ ख़बर हूंदी आहे। साईं तव्हांजे काफ़िले सालार केरु आहे? सालार साईं मेहताब शाह बुखारी। मेहताब शाह बुखारी। सही सही। साईं तव्हां सां कचहरी करे ॾाढो मज़ो आयो, तव्हांजो टाइम वरितोसीं क़ीमती ऐं तव्हांजी वॾी महिरबानी। इंशाअल्लाह रही आहे त वरी मुलाक़ात कंदासीं। महिरबानी, thank you, अलाह ख़ुशि रखो, आबाद आबाद, या अली मदद। मौला अली मदद। मैं बहुत बड़ी मुश्किल के बाद ही जो कि नूरानी सरकार की सीढ़ी चढ़ कर आया हूँ ऊपर, और यहाँ पे बहुत गर्मी है। सुबह के टाइम तो ठंड लग रही थी और यहाँ पे इतनी गर्मी है और इतनी भीड़ है, इतने लोग आए हुए हैं कि क्या बताऊँ आपको। बहुत ज़बरदस्त गर्मी है, इसलिए मुझे जो कि सर पे कपड़ा भी डालना पड़ा मजबूरन तौर पे, क्योंकि यहाँ की जो तपिश है बहुत तेज़ है। फिर आप लोगों को यहाँ से जाते जाते मैं अंदर की तरफ ज़ियारत करवाता हूँ आप लोगों के इंशाअल्लाह। यहाँ पे जो कि लोग इस वक्त इसलिए भीड़ है और ज़्यादा आए हुए हैं क्योंकि नूरानी सरकार का जो है ये मेले के दिन है और इसी वजह से। आपने हाल वाल गर्मी लग रही है? गर्मी तो थोड़ी बहुत है, वैसे इतनी नहीं है। फिर बर्दाश्त हो रही है। लस्सी पे आज पूरे पूरी टीम जो टीम हमारी लस्सी पे लटक पड़ी है। ये तो भाई जहाँ पर दिल करता है ये वहाँ पर लटक जाते हैं। ज़रा देखें इनको, कूद पड़े हैं जैसे।